आप लोग तो हम एहो सुनाए कि तरलिया रोजे आवेला हाय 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 बलमुआ कबो नया बेले ना एहो होई कि दीवाना बना के सपना सजा के कि कम कैले बाड़ू हथियार वाला ये हम गाना 2 साल से ना गावत रहे कि तोहरा दिल के दुकान में समन नहीं खे प्यार दिल के दुकान में समन नहीं खे प्यार वाला दीवाना बना के सपना देखा के काम कैले बाड़ू हथियार वाला तोहरा दिल के दुकान में प्यार वाला बोलू भैया कवन रहे मजबूरी हो हमसे बनावलू दूरी हो कवन रहे मजबूरी हो हमसे बनावलू दूरी आज चल गईलू छल तक कैलू आज चल गईलू छल तक कैलू कि बदला सधैलू बरियार दिल दीवाना ना जाने कब खो गया दिल दीवाना ना जाने कब खो गया तूने ऐसे देखा कि कुछ हो गया आई आप लोग सबके गौर करे के बाद आई बात में थोड़ा हाँ भाई कि बाटे जन जन के आवाज कि बाटे जन जन के आवाज अनुपमा यादव जी भी आप लोग के बीच में आवत रहे अच्छा गाना सुनबा ना उनकर हम हूँ गायब का यही लाइल बड़ा तोहनी श्री भगवान रउआ मती के फेर देनी विपत्ति के टेर देनी करी का बखान रउआ करी का बखान रउआ त जगत के दाता श्री भगवान रउआ जगत